तो भगवान आपणो भला दिन दे, आपणो रमजे मीर री कहानी हुणाओ। मीर मतलब बादशाह ने मीर कहता। तो रमजे नाम रो कोई एक नगरी में बादशाह राज करतो तो। रमजो ने चार पांच भाई हता। रमजो उम्र में काफी मोटो हतो। तो नगरी वाला हेंगो कह्यो कि भैया रमजे मीर जेड़ो तो राजा ही कोई को वे नी, पूरी नगरी सुख शांति हो, केनो ही कोई दुख नी, सब होरा हुखी, बरसात घणाई हुए। अने रमजे माटियो मतलब ब्याव को कियो नी, तो हालो आपे नगरी हेंग भेळी हुए, मीर नो कहूँ भेळी ब्याव तो कर। तो नगरी रा नगरवासी भेळा हुवे, रमजे मीर कुठे गया है? इयो कह्यो कि भाई रमजे मीर नो कह्यो कि भाई बादशाह बियां तो करो थे, थे बियां नी करो तो थोरा चार पांच भाई तो मोटा है, ओई कुंवारा, और थोरी उम्र काफी ढले पड़ी है, ब्याव तो थानो करणो पड़सी। तो यो को भाई ब्याव तो करणो काई कोनी, हूँ ब्याव करी, पण हूँ ब्याव एड़ी जगह करी जके मैं पांच भाई हो तो मारे पांचों ही भाइयों रे एक एक घरे ज बारात जावे, तो हूँ वो ब्याव करी। तो वो ठीक है, जणा इयां आपरो कोई नाई नौकर चाकर भेज्यो है, फिरतो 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 कोई एक गांव में गयो है, तो पूछ्यो तो कि अरे पांच लड़के है, तो के पांच लड़के है, जणा रमजे मीर नो मानो मिल्या है, एक रमजो ने चार भाई, पांचों रो ब्याव एक घरे करणो चावे, अने तनो जस्ती हुवे, तो थे रुको तो मैं जाए मीर साहब नो बात भी करो। वही रमजे मीर नो एकले नो पांच परणाओ, वो पांचों भाइयों ने तो देणो बात ही किए, मोर जबान ने दिने। तो ए जको नाई गयो, जको पाछो आयो, पाछो आने रमजे मीर नो कह्यो कि भाई ब्याव री तो बात खरी पक्की है, अने हमें थोरी जके दिन बारात ले जानी है वो दिन तय करो। तो इयां पूछ पूछाई जो भी करणो तो कर कराए बारात रो मुहूर्त निकाल्यो है। ज्यां ही बारात रवानी हुई है, हफ्ता चारे भाई बींद बण्या है, घोड़े चढ़े रवाना हुआ है। अने रमजो आपरे वही हाल मुश्त में बैठो, तलवार लियोड़ी हुआ आयो। तो वहाँ हेंगो पूछ्यो रे के रमजा तैं लारे हेंगो ने टाबर दीना, तू हाले कोनी। ने त्यार उड़ा बैठा हुआ, तारे मन में की तू क्यों को हाले? तो के हूँ नी हालो, मारी तलवार दियो, ये खोंडे लारे थे, मारी जो कोई मन्ना जो कोई दीनी है, वो ये लारे परणाइन ले आओ रा। तो यूं भाई ठीक है, थारी जो इच्छा। तो रमजा री ये तलवार ले, जौन जौन गांव रे छे भी है, रमजा यां ने कह्यो थे यूं करो, बारात लेन पाछा आस्यो, अने पाछा थे आओ जणा थाना थे थकस्यो पा है, काया हो थकस्यो हैंग होय। अन एड़ो एक बिचरा महीनो कोई मैदान आहे, रण आहे, जके रे महीनो घोड़ा रे लिए हरी घास री कोई कमी कोनी। ठाडे पानी, सतीशी भोजन, ओ थारे उसी, पण थे ओत रुक्या मत। ओत रुक्यो तो थाने मारी लुगाई दे आनी पड़सी। तो यूं को ठीक है। ए तो हती जो बारात भी गई, जेथी जानी थी उठी। रमजे मीर ना, वहाँ कोई भाई पहले रमजे मीर ना परणाओ, ए खोंडे लारे रमजे मीर ना परणायो, वहाँ भाइयों ना परणाया। जो कोई रहणो वेणो कर कराए पाछी जौन जो रवानी हुई है। तो ए दिन रो आथमण हागेड़ो मोदाड़िया कहीं पड़्या है, बारात एक तालर में आई है, तो तालर महीनो घास बैठी बैठी रे बाप रे, झरणिया खड़ उगोड़ो, और घोड़ा तो तकड़िया ही नहीं पे, ए काया थकोड़ा हागड़ा हता ही। यूं वड़ क्यों नहीं 5-10 मिनट पा रुको। तो एक बे समझदार भेळा था, वो अपन कह्यो कि अपन रमजे कह्यो तो कि थे ये तालर आसे, यो घोड़ा बीजा थे रुक्या मत। तो यूं वड़ काई रमजा जाने रुकी बिच में को मोड़ो है, ये कारण कह्यो है। अबे 15 मिनट रुके, रवाना हुआ, अपने इत रुके की करणो है। थोड़ा घोड़ा बे कोनी ना पे थोड़ो फुंकारो भुखाओ। तो वो है घोड़ा नीचा उतरिया है, अने चार भेळे जको नए बींदने हते, वो ने बहुआरियों ने उतारे लाडियों ने, वो ही बैठे ने हेंग जोनी बैठा है, जते तो कोई रमजे रे कोई भूमि होतो पुराणो दुश्मनी, उवे यां माथे कोई परकोटो डाल्यो जको न तो यां कहीं दिहे न कहीं हुजे। हाय बोय रड़ा रड़ हुई वेली, कौन है मोर माथे ते की कियो मानो फटाकर। तो ये कहे एक शर्त हूँ छोड़ी, रमजे री लुगाई मने दियो तो छोड़ो, नहीं तो तनो हूँ जान दियो कोन, हेंग मई मरियो। तो कई कर वेली बुढ़िया बडेड़ा मई है, लुगाई टाबरी भेळा है, मनो फटाकर, तू रमजे हाँ लेन, मां हाँ क्यों ले? तो रमजे हाँ लेन भी तो हूँ थोंकड़े क्यों ले? तो वो मनो दे कोनी, मारे कोई दुश्मनी है, न मैं ते दे हो तो हेंग मई न छड़ियो। तो ए एक बे दिन रया जणा को भाई, दियो लुगाई, बीजो तो की करो? जणा यां रमजे मीर नो लुगाई तो दीनी भूमि नो, अरे ए तो आया रा गांव रे छेड़े तो कोई बंदूक छूटी नी, कोई फटाको नी, रमजो समझ गयो लुगाई खो आया। ए कोई जौन रे हम आ गया, बताए कराए मैं लिया, रमजे ना पूछ्यो, दियो खबरों, लुगाई तो खो आया? तो वहाँ सा लुगाई तो री तो भूमियो लेके दो मना जानती। चलो ठीक है। हमें रमजे और भाइयों ने कोई भैया तो गांव राजपाट थे संभालो, हूँ तो मैं जाई पो। ए तो ले आपरी तलवार, वो रवानो। गांव छोड़ियो, खाहो गांव हूं आगे गयो है, तो आगे कोई फोगसी बैठो है, फोगसी छोंग रे ग्वाळ ने के। तो फोगसी बैठो जके रे 126 हों घेटिया खावे में, खथे में घात्योड़ा, अने खेजड़ डाळो बाट्योड़ो खावे माथे नोख्योड़ो, तो घेटिया पड़्या चरे हुआ, आगे छोंग बह पड़ी, बेग मणनो पड़्यो, कोइयो ढहरियो काते हुओ बुओ जावे। रमजो गयो गुडे, रमजो गुडे जाए ने बैठो, बेटी रा बाप भगवान थो, थो, थो। की तुतरबो है, की ते इनो हिम्मत दीनी, की ताकत दीनी है बेटी रा बाप। जते वो फोगी बोलियो, अरे के भैया, ते ताकत न ते जको रुतबो दीठो ही कोनी, ए तो है ही की। तो मोटी इयो ही ताकत आलो कोई आदमी एड़ो कोई कोण है? पछे तू, मैं तो तने ही दीठो एड़ो, एड़ो मोटो है। तो के रमजा मीर रो नाम कदे हुण्यो? ये भाई रमजा मीर रो नाम को हुण्यो नी। रमजा मीर रो नाम हुण्यो कोनी? तो के ना। तो एड़ो की है रमजा मीर में? तो के रमजो मीर मैं हूं ही ताकत आलो है। तो जाणा रमजा मीर, रमजो मीर तो हूं ही जो, ते हूं की ताकत आलो है। तो रमजो मीर तू है? तो रमजो मीर कह तो हूं ही जो। तो ये छोंग तो की फिटी, ढेरियो नोखियो उठिए कि हूं तै भेळो हाली। तो मैं भेळो तू के ले, हूं तो मैं राज मारो छोड़े आयो, नगरी मारो गाम छोड़े आयो, हूं तो फिरण हारू आयो, तो हूं तै भेळो फिरी। खाहाक आगे गया है, तो एक लोहार बैठो तलवार घड़े है, और डावे हाथ तलवार घड़े पड़्यो है, और जीवणे हाथ में तलवार री, मतलब बे केड़ी के तलवार, वो बताण हारू बे पाडा ना जोड़ो है जो झटको करे है। तो ये रमजा जाए गुडे बैठो के बेटी रा बाप, कला री तो कोई तै उठे कमी आई कोनी, ताकत री तै उठे कोई कमी आई कोनी। तो लोहार ऊंचो उठ्यो है, ए भावड़ा, तू तो कोई बटाऊ रस्ते बहतो आयो है, तै न कला न ताकत न ध्यान ही कोनी कला न ताकत आली तो। तो ठीक है, मैं तो यहीं जुगीर देखा है कद करा। तो के एड़ो मोटी कला आलो, एड़ो ताकत आलो, एड़ो विद्वान आदमी कोण है? तो के रमजो मीर न ओळखे? बड़ो ओळखे कि रमजो मीर तो हूं ही जो। का फोगसी बोलियो कि रमजो मीर है ही जे, हूं ही मारी छोंग छोड़े, ई भेळो ज बां पड़्यो। तो लोहार कोई हूं ही मैं तो भेळो। तो भाई हालो। हमें एक लोहार, एक फोगसी, रमजो मीर तीन ही भेळा हुए। खाहाक आगे गया है, तो दिन आथमण रो टोणो हुओ जाणो एक कोई यों झूंपड़ की ठाई है, तंबूड़ो खोंच्यो है, अन उरे महीना बैठा है। तो यां रात रे होतो होतो बात करी के बे जणा कोई भी सुबह अपने रोटी हाक करी, और एक जणो अपने रोटी हाक भी करी, बे जणा जा है सुबह शिकार ले आ है। तो ठीक है। तो रमजो मीर अन फोगी ब्याई कहे, मैं पा जाऊं शिकार करण हारू, अन लोहार नो कहे, तू लारे रोटे बणा। तो लोहार कहे, ठीक है। तो रमजो मीर अन फोगसी तो बंदे रवाना हुआ कोई हकार हारू, लारे ये लोहार लाई जेड़े आप हुआ रोटे हाक सब्जी बीजा बनाए कंप्लीट करे राख्या। ए रोटे बीजा पकाए करे, आपरा हाथ मोंडा धोए बैठो के रमजो ना आवे पछे जिमियो। जितो ते कुत्तियो आयो, कालो कुत्तो हुआ, हाँ, बड़ो काले कुत्तो, बाकर महीनो को लकड़ी झाल्योड़ी, वो थाने बैठो। कुत्तो बैठो तो कुत्तो इंसान रे जेड़ी आवाज में बोलियो, अरे के भाई तू जको है जको मने टुकड़ी दे री कुत्तियो रोटी खाए रवानो हुए। तो ये को भाई पुराने समय में दंत कथा होने के कुत्ता हर जीव जंतु बोलतो। तो ये लोहार को भाई देख रोटी तो ना घणी दई धप धप, पण मारे भी आदमी बाहर गयोड़ा है, वो शिकार ले पाछा आवे, उरे बाद में तने रोटी दई, पहले तो तने रोटी दियो कोनी। तो ये कहे भाई तू दे री, मने तू हता मते हूँ भूखो हूँ, तो हूँ तने दबाई रोटी खाई जाए। तो ये मोटी मारी कला है, मैं बड़ी खासी कला है, मोटे रमजे मीर ही बखोण किया है। तू मैं बड़ा रोटी खाई जाई। तो ये कुत्तिये कहे मोटी मते कर, तो कहे मैं तू खाई जाना दई दिया ही को। ये कुत्ता तो दिनो टप्पो, लोहार माथे बैठो है, लोहार नो दबाई रोटे वोटे हैं खाए करे कुत्तो। कूद बो गयो। हमें लाई ये आटो गोयो, बाजरी रा होगरा बेचारे घड़े नोखे छोड़िया है, चटणी बनाई राखी है, जिते रमजो न फोगसी आया रा। यूं आया रोटी खाधी तो ये रमजे देख्यो लाई लोहार है, ये मैं कदी सब्जियां बीजियां ढंग रे बनाए, जको ही है, जको बढ़िया है। ए जीम जीमाए हूता, हाकड़े लोहार फोगी तो बग्या, अपने लोहार रमजो मीर तो बग्या हिकार, फोगी जी लारे, और रसोईया बण्या, रसोई बीजी बनाए करे राखी है, और कुतियो ओलियोड़ियो हागे पाछो आयो रो, तो फोगी नो कह्यो, भाई ले, कुतिये ने टुकरी नोख री। तो ये फोगी कहे को टुकरी मारे भी आदमी हिकार करे आवे, और बाद में दई, पेल को दियो। तो मोटी तू मने दे री, अन मौज मोड़ो होवे, मने हता मते, अन हूँ मारे मारे रस्ते जाऊँ। मने तू थारे हाथ एक टुकरी दे, हूँ खाऊँ, नहीं तो काले थारे एक हाथी ये थी, कोई तू हम रोटा हूँ हैंग खाई गयो तो। तो तू मने ओळखे कोनी। तो के मैं तन्ने ओळखे न ओळखे। ये दिनो टप्पो जो रोटी तो खाए, काले गयो जो है, कुत्तो तो बड़े कूद गयो आगो ही। अलाई फोगीड़े रोटा बोटा जेड़ा घड़ना आया, घड़ घड़ाई लारे राख्या है। और ए पाछा आया, यों भोजन कियो है। हमें एक बीजा री बात यों के कई है ही कोनी के मों एड़ी कोई दुर्घटना घटी। सुबह दन ऊगो, रमजे मीर री बारी रोटियों री, ए बनी जाग्या हकारणो, तो ए बनी ढळ्या हकारणो, रमजो मीरणो, रोटे बणा ढूका, थोड़ा आगे गया, काई लुहार फोगी बात की, मोटी काले मैं तो बढ़िया रे रोटा बीजे ने बणाया था, दीकरो एक कुत्तियो आयो जको मैं हो माडे खाई गयो। तो फोगी कहे, मैं हो यार हुई की बात करे तो बाप हाथ हाची करो। तो आज मैं रमजो मीर बणा बैठो, आपां आपणो धंधो छोड़्यो, अपणा जो कोई बात थी छोड़ी, रमजे मीर भेळा भों पड़्या, दीकरो रमजो मीर है कि नी है, उई तो कुण के? तो आपे राखां ये री निंगे, वो है कुण है? यार अगर जे कुत्तियो ये बड़ी रोटी खाए गयो तो भी ये करियो फटो बे लातां दे, आपे अपणे पाछा आ जाओ घरे। जे कुत्ते वाला रोटी नी खाधी, तो आपे ये भेळा जो है, रमजो जाहे हुआ, आपे भेळा बुआ लियो। ताकत तो घणी गुडी हुवे, अकल नी हुवे तो ताकत कोई काम री कोनी। अकल तो सबसे मोटी है, अकल होणी जरूरी है। तो ये तो एक झाड़खे माथे, दरखत माथे चढ़े बैठा रह्या, ये रमजे मीर टुकर पाणी बीजा कर कराए रह्यो है, जते कुत्तियो तो आयो जरूर। कुत्तिया आते फोन करे, अरे भैया, ले कुत्तिये ने टुकरी दे री। अने रमजे दीठो बाके में कोई लकड़ी झालियोड़ी, कुत्तियो रोटी मांगे, हो सके कोई बात में फर्क है। रमजो ढूको जको एक हुई ना टुकड़ी दीनी। ये टुकड़ी दीनी का बाके डंडियो बाके में तो नीचो खरियो है, रोटी खाण ढूको रमजो ले डंडो झाले पो कुत्ते ना झलकियो कूटणो। कुत्ता कहे, बेटी रा बाप, मना फटो कर, मना फटो कर। ये तीन चार हालन दीना, जते फोगी ने दौड़े आया रा। अरे के ये कुत्ती काले मों रोटा खा गयो, मना मांडे दबाया ने एकू की इयां ही ठरकाई। जना बाबे कहे, बोलिया, मना फटो करो, मूं थाना मारी वास्तविकता बताऊं। ना ये कुत्ते ने कियो फटो, कुत्तो कोनी, हूँ तो बाबो हूँ। इयां रोटी देनी कोनी, जबरदस्ती की, तो हूँ तो जो तो थारी बुद्धि री परीक्षा लेतो तो, इयां में ताकत घणी है, पण इयां में अकल है कोनी। अन ए जको आदमी है, रमजो मीर, रमजो मीर थे को, इयां में ताकत बुद्धि है। जणा फोगी लार बोल्या कि अगर इयां में ताकत अन बुद्धि कई नी हुवे, तो मैं मारा क्यों ये भेळा रहणा, बेणा हरू गाँव। एक ऊंची आई जाई, मैं भी भेळा पाँव पड़्या। तो बाबा को चलो, हूँ ही थारे भेळो वाला। हमें तीन हता हुआ चार, झूंपड़ी हुआ रवाना। खाहा आगे गया है, दिन आथम रो टाणो, मों तारा पड़्या है, तो आगे याने एक दीवो जगतो दीठो है। तो ए दीवे रे धायने धायने दे, वो जावा जाए, कोई मेलड़ो ओड़ो बंडोड़ो पड़्यो है, दीवो जगे पड़्यो है। तो यां आडो खड़खड़ायो तो बाहर एक महीना एक सुंदर कन्या निकली बाहर। उए पूछ्यो के बेटी रा बाप थे एत किया होया, मारो बाप राखे है, हमें अणोगड़ी आ तो जुशे, वो तो थाने चारा ना खा है, थे कड़को बेगा आया। तो कहे मैं कड़कण हड़कण वाला तो काम मारे आई कोनी, को होगी देखसी देखसी बैठा मैं ये थी जा। ए बात करे पड़्या जते तालर रे महीना बहन खोर पड़्या झाड़ा निकले हुए, चराखो निकले। अने यो ए की तो के मारो बाप है राखे है, मैं आवे ने भूखो है आज हागेड़ो। जको ये बे है ने, ये पग डरली जे बे, ये चंगा रे बड़े। हुओ ठीक है। हमें यो कहो तो कि ये नो एक ही शर्त है, ये तो महीनो पड़्यो तो थानो पे खासी। अन अगर जे थो पे मारियो, तो थे पे बच्यो। तो इने मारणो को करो तो मारणो तो ये तलवार लेन तो दरवाजा माथे भीटो होयो, मरे है कोन। ये गले में राखड़ी एक बांधोड़ी को डोरो है, वो डोरो टूटे पेले मरे कोन। तलवार ते घा करो, एड़े हिसाब करो, डोरो भेळो टूटणो चाहिए, तो ही जे खत्म होशी, ई जे होवे कोन। ये जाई न माई घाती राखा है, रमजे तलवार की है फटी, मैं तो टाली जोग माया पड़ी हुई डोरे माथे डोरे न राखा न ब्यो नहीं, माथो धड़ हाल खत्म हो गयो। हमें वो राक्षस पुत्री कहे, भाई, हूँ ये तो एकली थी, ते मने छोड़ी, मने मारे बाप ने मारे तो मैं बिया करे। तो चलो रमजे मीर कहे, हूँ ते हाँ, बिया करना तैयार हूँ। रमजे मीर बिया हुओ, और वो महल में रमजो मीर बैंडू को कपड़ा एक बार एक नदी पड़ी बह हुई। और फोगी लुहार कहे, भाई देख रमजा मीर, थारो बिया हुओ, थारो घर बस्यो, मोरो धंधो यूं ही छोड़्यो, थारी की आज्ञा है? तो बाबा जी को यूं करो, थारी आज्ञा, मोरी आज्ञा है, छोड़ो, एक कोठी दी है, हाँ, ये ढक लियो परो, हूँ बड़ी ये कोठी में। 6 महीना तो हूँ ये कोठी हाँ बाहर निकलो ही कोनी, ठीक है? 6 महीने हूँ ये कोठी हाँ बाहर निकली जको थे के हो चीज तो थाना हूँ भी बताई। तो के ठीक है। बाबू जी तो बढ़िया कोठी रे माई, नियो माथे कोठी रे दीनो ढक, नीपे करे, कंप्लीट भी की। बाबा जी कहे, थो मुझे कोई विपदा पड़े, आपत्ति पड़े, तो थे गुणिया रा के तपड़ ने धुआड़ी करया जको, ये कोठी मों की आई धुओं बड़्यो तो हूँ बाहर आई। अन फोगी लुहार को मैं ही मोटियो, हमें मोहन याद के टाइम वो धंधो छांग अति जो छोड़ी, हमें मैं ही जाऊँ, थारो मोटी घर बस्यो, हमें मैं पा जाबो। तो के ठीक है, जाओ। रमजे हुआ जाता ना, एक पता री ताश दीनी। ए पता थे जोता रह्या, ये डबी रे महीने पता नी हुए। उदन या तो थे हम जाकर रमजो मीर नी है, या कोई मेमो विपदा पड़ी है, जको थे मारी खबर ले। या तो आप आपरे पाछा जेती हता ते गया। रमजो मींद नो राणी आपस में बंतल करे, बातचीत करे, है बोले। और बाहर ही नदी पे राणी जावे पाणी लेण हारू। तो एक दिन री भाव जोगो कोई राणी गई है नदी में पाणी लेण हारू, अन होने री पगर ही वीरे परिणति राक्षस पुत्री रे। तो वो पगर ही भिगाई हुई नदी रे मायनो हेक अन हेक पासी ल्याई घरे ये पेटी में राखी। अब गई आगे, ए तो आपरे सुखी जीवन बिताता है। तो ए नदकी रे मायने पगर ही तिरती, तिरती, तिरती थी हमें कोई नगरी में कैसी निकली। ओथरे राजा दीठी भाई, ए पगर ही होने री पेरण वाली लुगाई, ई न तो कोंकर करे ले आओ। तो ए ये एक दूती हती, उने कह्यो कि भाई मैं तैं सिवा बीजो कोई ए काम नी करे हके, तू जाए पगर ही जको पेरण वाली उने ले आ। तो दूती तो लेती बळदगाड़ी कोई हुई रवानी, वो दीठी नदी या हाँ, नदी रे किनारे किनारे वो, ए किनारे किनारे गई तो ये दीठो एक महल बण्योड़ो पड़्यो है, रुकी है। बाहर बरसातड़ी पर है पड़ी, आडो पजायो, रमजा री लुगाई आई। कुण है? तो कहूँ तो मारग पे ती आई, रस्तो पोंत री पी, मैं पर है बाई ना माई है। ई माई लिए टुकर पाणी, ये चा पाणी, जको हला पूछी कराई बेहालियो। तो के तू कुण है? तो के हूँ कायो कोनी, फिरती फिरा पड़ी हो, एकली हो, हाँ, नगरी है, वो नगरी, वो जंगल है, वन पड़ी भटका। तो के मारे बंतल कोनी, तू मारे गुड़ी बैठी रहनी जो, मारे बंतल पियो है। तो कहे तो ठीक है, हूँ बैठी रही तारे गुड़ी, मारे टुकर मिलनो चाहिए टाइम माथे, बीजो मनो कईं चाहिए कोनी। ए तो बैठी उठी ज, अन वो रमजे री लुगाई ध्यान कोनी कि हमले कोई राजा मेली है तो दूती है। अब वो ए आपस में बातां चीतां करे। एक दिन ये पूछ्यो कि तू ये रन रोई में बैठी है, चलो हूँ आज 10 दिन तैं उड़े बैठी हूँ, तू काणा ही जाए हको। अन ए एक तू डोकरो ले बैठी काणा ही मरे हके। तू ये तो एकली केरी थकी, थारे बाप ने यूं मार्यो। तो पूछ तो पो यूं कि तू मनो किसी ले जाए नगरी में तो छोड़, या वो तो कोई हालां कोई आखिर उठाओ, ए की कौन बैठा। तो ये रमजे ने पूछ्यो कि भाई बात एड़ी है, अटकियो तो लुगाई त्रिया हठ सबसे बेकार होवे। तो रमजे कहे, मन्नो कोई मारण वाला है कोनी, हूँ जके दिन मरी जके दिन तलवार है नी मारी, ए पूरी राख हुई, उ दिन हूँ खत्म हुई, नी तो हूँ खत्म हुआ कोनी। तो के ठीक है। माथे करते करते इन लुगाई आपस में एक बीजा भेद लियो। लुगाई रो तो काम हुयो कि बीजी लुगाई कोई आई नी, आपरी पेटी खोले बताए, ए भाई मारे टिलड़े, ए भाई मारे मिठियो है, अन वो आपरे एक बीजे पेटे वेटे जो है करिए। तो ये रमजे री लुगाई उन्हें बताई है, पूछ्यो कि ये पगर ही केड़ी? तो कि मारे पैर नी पगर ही है, ने एक भी गई है नदी में, ने एक मारे गुटे पड़ी है। ठीक है, ये हैंग तसली बसली ले कर रही। एक दिन रो समाज जोग थे देखो जको हागड़ो तावड़ तप्योड़ो है, अन रमजो ऊंगा जड़ो हूतो है, ए बनी हूते है, ने दीखी दूती जागी, ले आती रमजे री तलवार, छाणा बकरी घणा हरा भेळा, तीनों महीनो चूंचक तलवार जगी, ज्यों ही तलवार जगी है, रमजे मीरी धोबे भरी राख उठ पड़ी पलंग माथे। लुगाई उठी रड़े की आए तो बो कोई नो कोई जते डोकरी आई की वो की तो कमटी तो मोचा हूँ तो राख ही जगू। तो कह राख वो तो कहीं को मैं हालो हूँ तो ना ले आला। ये तो दूती ने डरले मार दे गाड़े चाड़े लेब गई हमले उज कई राजा मेली दूती रे उठी। ओ जाए नी ना राजा ने दीनी कहे ए ले, ए होने री पगर ही पेरण वाली, ए होने री पगर ही, ए लुगाई। तो राजा कह्यो कि हमले तो कोई तो हूँ तो बियां करी। तो ये कहे देखो हूँ कोरी गागर पूजो, हूँ तो 6 महीना तक परणी जाऊँ कोनी। 6 महीने बाद देखो हूँ बाहर आई ते हाँ राजी खुशी में बियां करी। तो राजा जाणे क्यों जबरदस्ती करो, 6 महीना तो ए बाहर निकलिया। तो ये रमजे लुगाई ने ध्यान दी कि 6 महीने मळे नहीं, बाबू बाहर निकली है, निकली है, जे कहीं वो ठीक है, नहीं तो बस बियां तो करनो ही जे, जो तो मैं छोड़े ही जी, जबरदस्ती करी। तो ए न तो मनख रो मोंडो जो है, कोई एक कमरिये महीना बंद हुई पी, अन उन्हें दूती ल्यावा रोटी पानी, बस लिखी बैठी। तो करते करते एक दिन फोकी बैठे बैठे पता काढ़िया, मोटी पता जो आज बेली री याद आई रमजे री, के टाइम हुयो 4-5 महीना हुआ, मोटी पता ही को जोया। तो ये डब्बी काढ़ी तो महीना पतो आई कोनी। अरे बेटी रा बाप, रमजे में कोई न कोई आफत है। कड़कियो है तो। अन उआ हाँ लुआर जोया तो लुआर न लागो पतो आई कोनी, ओ कड़कियो फोगी दी हा। ए बने बीच में भेळा हुआ, एक दूजे ने समाचार पूछा, बात तो के बात तो भैया पता आई कोनी, तो के मारा ही कोनी। हालो रमजे गुटे। हमें वो तो कूद्या, कूदता, कूदता, कूदता दे रमजे रे महल में। ओ जाओ जो कहीं नको कहीं राख पड़ी एक धोबो एक, अन कोई पतो नको पार। हमें भाई यार किया जो रमजे लुगाई पतो कोई नहीं, राख पड़ी एक बीजो तो कहीं है कोनी। जना भाई जगाओ बाबे ना, कोई थिगड़ गुणिया रा लकड़ भेळा कर की धुई। बाबो जी कोई धुई में प्रगट हुआ, निकलिया बाहर। बोलो, दियो खबर बात की, तो बात की, मैं रमजो मीर जगह है, मड़ई पर धूड़ पड़ी है, मैं तो हमें आया हूँ। की बात बनी तो भाई, मन ध्यान को थारे बैठे हूँ, 3 महीना पड़्यो तो। मैं तो कह्यो, तू बाहर आऊँ कोनी, 6 महीने बाहर है, 6 महीना मारे टाइम पड़ी है, थोड़ा दिन बाकी था, बाहर वो काढ़ियो, चलो हूँ पतो लगाऊँ। ओ, ये बाबा जी ने ध्यान लगाए नी, ये ना देखो, दूती आई थी, रमजे री लुगाई ने तो ले भी गई, रमजे री तलवार बाली थी। तो हमें की तलवार जोई ले आओ। तो तलवार रमजे री जीव तो तलवार में, वो तलवार ही बाली जण रमजो ही खत्म हुए। तो चौधरी कह्यो कि लुहार कह्यो, तलवार री मूंद ही मने ला दे, तू जे ल्याई रो दे, तो रमजे ने सेकंड में जीवतो करां। तो ये बाबे को तलवार हूँ अणो ल्याई दियो। वे फोगी के तलवार हूँ अणो जोई ल्याई, या के बालोड़ी के नोखोड़ी वे, इन फिरते फिरते रमजे री तलवार मूंद ने तो बटक ल्याई दीनो। अन लुहार ले हथौड़ो ने फोगी ने भेळा करते करते रमजे री तलवार तैयार की अन बाबे जी मंत्र पाया है। पानी री जगह रमजो उठे बैठो है। रमजे ने पूछो, देख अब तो, के मने तो कईं ध्यान कोनी हो, एक लुगाई आई थी, नो बातां चीतां करती, वे 5-7 दिन मारे, मने तो कईं ध्यान कोनी, हूँ आज तो मैं जाग्यो। तो के ठीक है। बाबे जी ने ध्यान लगाओ कि आज तो वो तो बैठी है थारे, रमजे ने कह्यो, थारे कंवरी, ओ, थारे राणी तो। और हमें महीना ही पूरा हुआ, 6 महीनों री बात हती। वीरो थोरे पर ब्याह होण आलो, हाँ? कड़के आई नदी रे किनारे किनारे जाई हुई नगरी पूगा। वो नगरी में पूगा तो दूती ध्यान पड़ी, दूती कह्यो, राजा ने कह्यो कि रमजो आयो ने ऊर भेळा तीन चार ऊरा बेली है, अन हेंगे पराक्रमी है। का तो तू जाए ऊर पेश को पड़, अन नी तो नो खत्म करसी। ए तो बातां करता इता ने झट देणा पूगा जाए महल रे मांयने, राजा ना बीजा सेना प्रजा वारी खत्म करे। उमारो जो धन वन वन ले राय, आपरी लुगाई ले रमजो तो पाछो रो आयो। हमें रमजे को नी आप हालो बा गोम, फोगी ना बाबे जी ने तो दीनी विदा, फोगी लुहार ले रमजो जी आपरे गोम नो रवाना हुआ है। तो बेते जो कोई तलूड़ हतो मोटो, वो तले में जो के भोमियो रमजो, भोमियो ने जो के रमजे एक दिन कोई मारे भोमियो ने उठायो तो, ओ थोड़े पूगा है। ये बात करी के भाई मारी एक लुगाई ये गुडे है, पण हमें अपने काम री कहेंगे लुगाई है तो पण एक कोई भोमियो मिले जाई। तो ये बाबा जी नो याद कियो ने बाबा जी प्रगट हुआ के बोल। तो बाबा जी ये तले में थानो पड़नो पड़सी, ई में थो जोड़े जोड़े एक बाबो है कोई, उनमें मार्यो तो भोमियो है मैं। तो बड़न दे मना माई। ए भोमियो बड़्यो महीना आगे जा, रमजे री लुगाई बैठी, महीना भोमियो जी बैठा है। तो वो को दियो खबर कि यहाँ आया तो मना रमजे मिल्यो आपरी लुगाई लेण हारू। तो के रमजे मिल्यो तो ना थारी लुगाई लेण हारू। रमजे ने ध्यान कोनी कि ए थायो जो ए थी ज रहसी, हूँ लुगाई देवा कोनी। तो ये कहे, तू भोमियो हुई, हूँ बाबो हाँ, तू मना ओळखे कोनी। हाँ, ए लुगाई तो मना देणी ज पड़सी। तो ए भोमियो ने बाबो आपस में लथो बथी होते, होते, होते बाबे जी को मोटो गड़ो पड़्यो तो तले रे मांयनो। ओ ले चेपियो भोमियो रे माथे, रमजे री लुगाई काटे बार दीनी रमजे नो। रमजो तो बने लुगाई ले आपरी नगरी गयो, खाधो पियो, राज कियो, तीज बात।